डोडा जिले दे असर इलाके च अज्ज बडलै होए दे इक शिड़क हादसे च 37 लोकें दी मौत ते 19 जख्मी। राष्ट्रपति, प्रधानमंत्री, लेफ्टिनेंट गवर्नर ते प्रधानमंत्री कार्यालय च राज्यमंत्री होरें हादसे कारण होए दे जानी नुकसान पर कीता दुख प्रगट। प्रधानमंत्री होरें मृतकें दे नेड़मे सरबंधियें गी 2-2 लक्ख ते जख्मियें लेई 50-50 ज्हार रपेऽ दी राहत सहायता कीती घोशत। प्रधानमंत्री होरें जनजातीय गौरव दिवस 2023 गी कीता संबोधित। सरकारी स्कीमें दे 100 फीसद लक्ष्य गी हासल करने लेई विकसित भारत संकल्प यात्रा दी कीती शुरुआत। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें प्रधानमंत्री किसान सम्मान निधि स्कीम तैह्त करसानें दे हक च तकरीबन 18,000 करोड़ रपेऽ दी 15मीं किश्त कीती जारी। नमस्कार, डीडी काशीर थमां प्रसारित होने आह्ली डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। डोडा जिले च अज्ज बडलै होए दे इक दर्दनाक शिड़क हादसे च तकरीबन 37 मुसाफरें दी मौत होई गेई, जिसलै कि 19 जख्मी होई गे। एह् हादसा किश्तवाड़ थमां जम्मू आवा'रदी इक मुसाफिर बस दे बटोत किश्तवाड़ शिड़का पर तुरंगल अस्सर कोल इक डूंह्गे नाले च रुलकी जाने कारण पेश आया। बस दा नंबर हा JK02CN 6555। जख्मी होए दे 19 लोकें चा छें दी हालत गंभीर दस्सी जा करदी ऐ। डोडा दे डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह होरें दूरदर्शन समाचार गी दस्सेआ ऐ जे मड़ी मती गंभीर स्थिति आह्ले च'ऊं जख्मियें गी हेलीकाप्टर राहें जीएमसी जम्मू पजाया गेआ ऐ। उ'नें दस्सेआ जे हादसे दी खबर थ्होंदे गै राहत ते बचाव दा कम्म शुरू करी दित्ता गेआ। डोडा दे डिप्टी कमिशनर होरें दस्सेआ जे हादसे दी वजह दा पता लाने लेई जांच पड़ताल करोआई जाग। पेश ऐ इस बारै साढ़े डोडा आह्ले संवाददाता ताहिर नदीम खान दी रिपोर्ट। देखिए, एक दुखद दुर्घटना हुई है आज हमारे डिस्ट्रिक्ट में। एक बस जिसमें 56 लोग सवार थे, it met a tragic accident। बताया जा रहा है कि शायद बस सही तरीके से नहीं चल रही थी, इसीलिए गलत साइड जाके गिरी है। And we have some losses, 37 अभी तक कैजुअल्टीज हैं और 19 are injured. 19 में से four have been referred to GMC Jammu, air ambulance से उनको लिफ्ट कर लिया गया। पुलिस की प्रारंभिक जांच के अनुसार दुर्घटना के स्थान पर सड़क पर क्रैश बैरियर और पैराफिट के रूप में दोहरी सुरक्षा के बावजूद गाड़ी के दुर्घटनाग्रस्त होने से अनुमान लगाया जा सकता है कि तेज गति के कारण चालक गाड़ी पर कंट्रोल न कर पाया। दूरदर्शन समाचार के लिए डोडा के अशर से ताहिर नदीम खान यूसुफजई। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें डोडा शिड़क हादसे च होए दे जानी नुकसान उप्पर दुख ते बसोस प्रगट कीता ऐ। अपने इक सोगी संदेश च उ'नें मृतकें दे परिवार आह्लें कन्नै संवेदना प्रगट करदे होई जख्मियें दे तौले ठीक होने दी कामना कीती। तोआईं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी डोडा शिड़क हादसे उप्पर डूंह्गा दुख ते बसोस प्रगट कीता ऐ। अपने एक्स हैंडल उप्पर दित्ते गेदे इक संदेश च श्री मोदी होरें अपने साक सरबंधियें ते परिवार दे सदस्यें गी मुआने आह्लें कन्नै संवेदना कीती ते जख्मियें दे तौले ठीक होने लेई प्रार्थना कीती। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री राष्ट्रीय राहत फंड थमां सभनें मृतकें दे नेड़मे सरबंधियें गी 2-2 लक्ख रपेऽ ते जख्मियें गी 50-50 ज्हार रपेऽ दी राहत सहायता दित्ती जाग। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें इस शिड़क हादसे उप्पर सदमा पुजदे होई सोगी परिवारें कन्नै अपनी संवेदना प्रगट कीती। मंत्री होरें जख्मियें दे तौले ठीक होने लेई बी प्रार्थना कीती। तोआईं केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें बी इस दर्दनाक हादसे च होए दे जानी नुकसान उप्पर दुख प्रगट कीता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें बी इस त्रासदी उप्पर डूंह्गा दुख बुज्झेआ ऐ। उ'नें सोगी परिवारें कन्नै दिली संवेदना प्रगट कीतियां ते जख्मियें दे तौले ठीक होने दी कामना कीती। उ'नें जम्मू दे डिवीजनल कमिशनर ते डोडा दे जिला प्रशासन गी हादसे दे शिकार लोकें गी हर चाल्ली दी जरूरी सहायता हासल करोआए जाने दी हिदायत बी जारी कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज 24,000 करोड़ रपेऽ दे पीएमपीवीटीजी मिशन यानी प्रधानमंत्री Particularly Vulnerable Tribal Groups Mission दी शुरुआत कीती। एह्दे कन्नै मुल्खै दे तकरीबन 28 लक्ख पीवीटीजीज दा पूरा पराता विकास होई सकोग। श्री मोदी होरें झारखंड दे खुंटी जिले च स्थित बिरसा कालेज दे मैदानै च जनजातियें दे आदर्श महापुरुष भगवान बिरसा मुंडा हुंदी ब'रेगंढ ते त्रीये जनजातीय गौरव दिवस दे मौके उप्पर इस मिशन दी शुरुआत कीती। इस मिशन तैह्त मते करियै दूर दरेडे खिल्लरे फैले दे नेह् इलाकें दियें पीवीटीजी बस्तियें जित्थै पुज्जत नेईं होई सकी दी, उत्थै बुनियादी स्हूलतां मुहैया करोआइयां जाने दी गल्ल आखी, जिंदे च शिड़क ते दूरसंचार संपर्क, बिजली, सुरक्षित घर, पीने जोग पानी ते साफ सफाई, सुधरी दी शिक्षा तोड़ी पुज्जत, सेह्त, पोषण ते रोजगार दे खरी स्थायी मौके शामिल न। तरह से देश के गरीबों को, देश की माताओं बहनों को, देश के नौजवानों को, देश के किसानों को मोदी की गारंटी है। और जब मोदी की गारंटी होती है ना, तो आप जानते हो गारंटी क्या होती है? मोदी की गारंटी यानी गारंटी पूरा होने की भी गारंटी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज प्रमुख सरकारी योजनाएं दी पूरी पराती पूर्ति गी यकीनी बनाने आस्तै विकसित भारत संकल्प यात्रा रम्भी। खुंटी च आयोजित इक कार्यक्रम च बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे विकसित भारत संकल्प यात्रा लाभधारकें गी सूचित, शिक्षित ते जागरूक करोग। श्री मोदी होरें आखेआ जे विकसित भारत संकल्प यात्रा सब्भनें ग्राएं तोड़ी पुज्जोग ते एह् गल्ल भलेआं पक्क करोग जे सब्भै सरकारी योजना दा लाभ मित्थे दे लाभधारकें तोड़ी पुज्जी सकै। दशकों तक हमारे देश में सोशल जस्टिस, सामाजिक न्याय और सेक्युलरिज्म, न जाने रोज सुबह शाम इसके गीत तो बहुत गाए, बयानबाजी बहुत होती रही। सच्चा सेक्युलरिज्म तभी आता है जब देश के किसी भी नागरिक के साथ भेदभाव की सारी संभावनाएं खत्म हो जाए। सामाजिक न्याय का भरोसा तभी मिलता है जब सबको बराबरी से, समान भावना से सरकारी योजनाओं का लाभ मिले। और इसी सोच के साथ अब आज से विकसित भारत संकल्प यात्रा शुरू हो रही है। इस यात्रा में सरकार मिशन मोड में देश के गांव-गांव जाएगी, हर गरीब, हर वंचित को सरकारी योजनाओं का जो हकदार है, उसके हक के लिए उसको लाभार्थी बनाया जाएगा। प्रधानमंत्री मोदी होरें झारखंड च 7200 करोड़ रपें दियें नेकां विकास परियोजनाएं गी राष्ट्र गी समर्पित कीता ते नींह पत्थर बी रक्खेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज मुल्खा दे तकरीबन 8.5 करोड़ करसान लाभार्थियें दे हक च प्रधानमंत्री किसान सम्मान निधि दी 15मीं किश्त तैह्त 18,000 करोड़ रपें दी रकम जारी कीती। एह् घोशणा झारखंड दी खुंटी थाह्रै पर आयोजित इक समारोह दौरान कीती गेई। हुनै तोड़ी सरकार ने प्रधानमंत्री किसान सम्मान निधि स्कीम तैह्त लाभार्थियें च तकरीबन 2,68,000 करोड़ रपेऽ तकसीम कीते न। इस स्कीम दी 14वीं किश्त इस ब'रे दे जुलाई म्हीने ते 13वीं किश्त इस ब'रे फरवरी म्हीने जारी कीती गेई ही। इ'यां गै 12वीं किश्त पिछले ब'रे अक्तूबर म्हीने ते 11वीं किश्त पिछले ब'रे मई म्हीने जारी कीती गेई ही। इस स्कीम दे तैह्त योग्य करसानें गी हर 4 म्हीने परैंत 2000 रपेऽ यानी पूरे ब'रे च कुल 6000 रपेऽ दित्ते जंदे न। एह् रकम च'ऊं-च'ऊं म्हीने दे स्हाबा कन्नै अप्रैल थमां जुलाई, अगस्त थमां नवंबर ते दिसंबर थमां मार्च लेई त्र'ऊं किश्तें च हासल करोआई जंदी ऐ। 2019 ब'रे दे फरवरी म्हीने शुरू कीती गेदी इस स्कीम तैह्त लाभार्थियें दे बैंक खातें च एह् रकम जमा करोआई जंदी ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ते उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें स्वतंत्रता सेनानी बिरसा मुंडा होरें गी उंदी जयंती दे मौके पर श्रद्धांजलि भेंट कीती। संसद दे परिसर च आयोजित इक समारोह दौरान लोकसभा स्पीकर ओम बिरला ते सांस्कृतिक मामलें दी राज्यमंत्री मीनाक्षी लेखी होरें बी बिरसा मुंडा होरें गी श्रद्धा सुमन अर्पित कीते। राष्ट्रपति ते उपराष्ट्रपति होर इस मौके आयोजित आदिवासी समूह नृत्य च बी शामल होए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज जनजातीय आदर्श महापुरुष बिरसा मुंडा होरें गी उंदी ब'रेगंढ उप्पर रांची च फुल्लें दी अंजलि भेंट कीती। प्रधानमंत्री होरें ओल्ड सेंट्रल जेल च स्थित भगवान बिरसा मुंडा मेमोरियल पार्क ते स्वतंत्रता सेनानी संग्रहालय च भगवान बिरसा मुंडा हुंदी 25 फुट उच्ची प्रतिमा अग्गें फुल्ल अर्पित करियै अपनी श्रद्धांजलि भेंट कीती, जित्थै 9 जून 1900 गी भगवान बिरसा मुंडा होरें प्राण त्यागे हे। बिरसा मुंडा हुंदी जयंती पूरे मुल्खै च जनजातीय गौरव दिवस दे तौरा पर मनाई जंदी ऐ। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें प्रतिष्ठित आदिवासी नेता भगवान बिरसा मुंडा हुंदी जयंती ते जनजातीय गौरव दिवस दे उपलक्ष्य च अभिनव थिएटर जम्मू च जम्मू कश्मीर दे आदिवासी तबके दे बड्डे किट्ठै च भाशन दित्ता। अपने संबोधन च श्री भटनागर होरें आखेआ जे जनजातीय गौरव दिवस मुल्खै दी आजादी दी लड़ाई च जनजातियें दे बड़मुल्ले योगदान ते सांस्कृतिक समृद्धि ताईं डूंह्गी मानता दा प्रतीक ऐ। उ'नें इस गल्ला दा खास तौरा पर जिक्र कीता जे एह् ध्याड़ा प्रवासी शासन विधि खिलाफ संघर्ष दौरान जनजातियें दी वीरता दी भावना ते गुज्झे प्रतिरोध दी ताकत गी प्रकट करने आह्ला ऐ। उ'नें इस गल्ला दा खास तौरा पर जिक्र कीता जे जनजातियें दे तबके ने समाज दे हर खेतर च अद्भुत योगदान दित्ता ऐ। खास करियै मौजूदा दौर च जारी विकास परक ते आर्थिक समृद्धि सरबंधी खेतर च। बल्कि पूरे देश में इनकी संस्कृति, इनकी कला, इनका इतिहास, इनका गौरव और इसके साथ-साथ इनका जो विशिष्ट योगदान रहा है भारत की स्वतंत्रता संग्राम में, उस सब से हम लोग भली-भांति परिचित हैं। ये सप्ताह इन सब को मनाने का एक पर्व है। रजौरी दी बुद्धल थाह्रै पर अज्ज जनजातीय गौरव दिवस मनाया गेआ। इस मौके पर जिला विकास काउंसिल दे चेयरपर्सन एडवोकेट चौधरी नसीम लियाकत, रजौरी दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल ते नोडल अफसर दे तौरा पर केंद्री उद्योग बपार मैह्कमे दे डायरेक्टर सुमित जरंगल हुंदे अलावा होर दूए अधिकारी बी उत्थै मौजूद हे। समारोह च मकामी लोक बी बड़ी मती गिनतरी च शामल होए। जिला प्रशासन दी तरफा सांस्कृतिक प्रोग्राम दा सरिस्ता बी कीता गेआ। लोकें गी संबोधित करदे होई वक्ताएं आसेआ भारत दे पिछले 9 ब'रें दी यात्रा गी उजागर कीता गेआ ते कन्नै बिरसा मुंडा हुंदे जीवन उप्पर लोऽ बी पाई गेई। ये जो जर्नी स्टार्ट, किसी भी कंट्री की जो जर्नी है, वो उसके इंडिपेंडेंस से शुरू होती है। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आसेआ दित्ते गेदे "सहकार से समृद्धि" दे आह्वान ने सहकारी समितियें गी जीवनदान देई दित्ता ऐ, जो लोकें दी माली ते समाजी प्रगति च योगदान देआ करदियां न। कल जम्मू कश्मीर च 70वें अखिल भारती सहकारिता सप्ताह आयोजनें दा उद्घाटन करदे होई उपराज्यपाल होरें 537 प्राइमरी एग्रीकल्चर क्रेडिट सोसाइटियें दी बतौर कॉमन सर्विस सेंटरें, 169 पीएसीएस दी बतौर प्रधानमंत्री किसान समृद्धि केंद्रें ते 25 पीएसीएस दी बतौर जन औषधि केंद्र दी घोशणा कीती। श्री सिन्हा होरें केपेक्स 2023-24 तैह्त 60 कम्में दा नींह पत्थर रक्खेआ, जिंदी मालियत 13 करोड़ 45 लक्ख रपेऽ बनदी ऐ। एह्दे अलावा उ'नें 4 करोड़ 54 लक्ख रपेऽ आह्ले 21 कम्म बी लोकें गी समर्पित कीते। उपराज्यपाल होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते आवास ते सहकारिता मंत्री अमित शाह हुंदे प्रति उंदे आसेआ केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च सहकारी आंदोलन दे विकास बाद्धे ताईं दित्ते गेदे योगदान लेई आभार प्रगट कीता। श्री सिन्हा होरें इब्बी आखेआ जे सहकारी समितियां विकसित भारत 2047 आह्ली सोच मुजब ग्राएं दे विकास दी संकल्पना गी पक्के तौरा पर मूर्त रूप देने लेई म्हत्तव आह्ली भूमिका निभाग। बनना है तो उसमें सहकारिता के क्षेत्र का योगदान किसी क्षेत्र से कम नहीं होगा। भारती रेलवे आसेआ त्यहारें दे इस मौसम दौरान 1700 खास रेलगड्डियां चलाइयै 26 लक्ख बर्थ यानी सोने आह्लियां सीटां हासल करोआइयां गेइयां न, जेह्ड़ा कि इक रिकार्ड ऐ। सभनें मुक्ख ते म्हत्तवपूर्ण रेलवे स्टेशनें उप्पर जित्थै त्यहारें दे मौसम दौरान सफर लेई बड़े मते मुसाफरें दे किट्ठे होने दी मेद होंदी ऐ, भीड़ दे प्रबंधन लेई खास इंतजाम कीते गेदे न। भारतीय कंट्रोलर एंड ऑडिटर जनरल दे स्थापना दिवस दे सिलसिले च मुल्खै भरै च इस म्हीने दी 19 तरीक थमां 24 तरीक तोड़ी ऑडिट सप्ताह दे रूप च मनाया जाग। जम्मू कश्मीर च प्रिंसिपल अकाउंटेंट जनरल विभाग दी तरफा बी इस सप्ताह दौरान नेकां गतिविधियें दा आयोजन कीता जाग, जिंदे च रक्तदान कैंप, विद्यार्थियें कन्नै गल्लबात, पंचायती नुमाइंदें कन्नै मलाटी, पर्यावरण बारै जागरूकता, खेड्डां ते सांस्कृतिक गतिविधियां शामिल न। इक हफ्ता भर चलने आह्लियां एह् गतिविधियां 24 नवंबर गी संपन्न होई जाङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर समापन समारोह दे मुक्ख परौह्ने होङन। पूरे मुल्खा आह्ला लेखा अज्ज जम्मू च बी भैन भ्राऽ दे सुच्चे हिरखै दा प्रतीक टिक्के दा त्यहार बड़ी खुशी ते उत्साह कन्नै मनाया जा करदा ऐ। इस ध्याड़े भैनां अपने भ्राएं दी लम्मी, सुरक्षित ते सुखद हार-बलाह् दी कामना करदे होई उंदे मत्थे उप्पर तिलक करदियां न। तोआईं पुंछ च बी एह् त्यहार बड़ी खुशी ते श्रद्धा कन्नै मनाया जा करदा ऐ। ब्याहता कुड़ियां सजावटी टल्ले लाइयै अपने प्योके जाइयै भ्राएं गी टिक्का ला करदियां न। इस त्योहार में भाइयों को तिलक लगाते, उनकी लंबी उम्र की कामना करते और उनकी आरती करते कि हमारे भाई, हम भाइयों से वचन भी लेते हैं कि वो हमारी रक्षा के लिए सदैव तैयार रहें। त्योहार हमारे धर्म में बहुत मान्यता रखता है और मैं चाहती हूँ कि हर साल टिक्का ऐसे ही आते रहे और हम खुशी से अपने भाइयों के साथ मनाते रहें। भाई दूज का त्योहार हमारे यहाँ पे बहुत अच्छे से मनाया जाता है। हम अपने भाइयों को तिलक लगाते हैं और इस त्योहार का हमारे यहाँ पे बहुत महत्व है। ते हून तापमान। मौसम विभाग दी सूचना मुजब जम्मू च अज्ज दिनै दा बद्धोबद्ध तापमान 28 डिग्री सैल्सियस ते कल रातीं दा घट्टोघट्ट तापमान 12 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।